बह रही है काव्य की धारा, भगवान राजीव लोचन कुलेश्वर के पावन धरा, राजिम को शत शत नमन है, शत शत नमन है। बोलो राजीव लोचन भगवान की जय। वाह, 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 वाह। मैं शासकीय कर्मचारी हूँ। एक दो घटना शासकीय में होता है, वो बता रहा हूँ। गरीबी रेखा सर्वे होता है, तो सर्वे करने वाला एक घर जाता है और पूछता है कि कहाँ रहिथस ते ह? तो सामने वाला बोलथे, 40 साल पहिली मोर शादी होइस हे और मोर छह झन लोग लइका हो गे हे, अब मैं कहीं के नहीं रह गे हूँ, अति गरीबी रेखा में नाम आ जाए, अइसे लिख दे। ये एक बार नशाबंदी का कार्यक्रम चल रहा था, मैं मंच में गाना गा रहा था, नशा तै झन करबे, नशा तै झन करबे, लख चौरासी योनि भटक के मानव तन तै पाए हस, मानव तन तै पाए हस, मानव तन पाके संगी नशा में काबर भुलाए हस, नशा में काबर भुलाए हस, नशा तै झन करबे, नशा तै झन करबे। अउ उही कार्यक्रम में हमन हा ये इनाम रखे रहेन, जेन आज के कार्यक्रम में शपथ ली, तेला 2000 रुपया पुरस्कार दिए जाही। एक झन आइस, साहब, मैं हा शपथ लेना चाहत हूँ, संकल्प पत्र भरना चाहत हूँ, लेकिन मोर एक शर्त है। मैं कहेंव, का शर्त है, बता दे। वो कथे, मोला 3 दिन भर छूट दे दे, बाकी दिन मैं शराब नहीं पियों बिल्कुल। तो मैं पूछेंव, वो दिन मन ला बता दे। वो कथे, दिवाली के दिन मैं पीहूँ। ठीक है, एक दिन हो गे। फिर पूछेंव दूसरा दिन, होली के दिन पीहूँ। फिर पूछेंव तीसरा दिन, जेन दिन मन लागी तेन दिन पीहूँ। एक बार जोरदार ताली बजा दो। आज सेवानिवृत्ति है, यही कारण से मैं समय देखते हुए अपन एक रचना प्रस्तुत करत हूँ। जग में कोई नहीं परमानेंट, जग में कोई नहीं परमानेंट, ये बात कवि कह सकता है 100%। ये बात कवि कह सकता है 100%। चाहे लगा लो तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, आएगा बुलावा ऊपर वाले का तो उखड़ जाएगा तेरा तंबू टेंट। जग में कोई नहीं परमानेंट, जग में कोई नहीं परमानेंट, जग में कोई नहीं परमानेंट। मथुरा जाओ, काशी जाओ, चाहे घूमो दिल्ली कैंप। मथुरा जाओ, काशी जाओ, चाहे घूमो दिल्ली कैंप, काल सभी को खा जाएगा, चाहे लेडीज हो या जेंट, चाहे लेडीज हो या जेंट। जग में कोई नहीं परमानेंट, ये बात कवि कह सकता है 100%। चाहे हो जनरल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट, चाहे हो जनरल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट, साधु संत की संगत कर लो, वो है सच्चा गवर्नमेंट, वो है सच्चा गवर्नमेंट। जग में कोई नहीं परमानेंट, ये बात कवि कह सकता है 100%, 100%, 100%। यही समाप्त करूँ कि और कुछ?